कपड़ा पसारे के लिए कान गेले बऊ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। कपड़ा पसारे गलिए कान गेले बउआ। कपड़ा पसारे गलिए कान गेले बउआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। कपड़ा पसारे गलिए कान गेले बऊ। कपड़ा पसारे गलिए कान गेले बऊ। घर के काम कसे छी परेशान यो। ऊपर से नूनू हमरा करे हैरान यो। घर के काम कसे छी परेशान यो। ऊपर से नूनू हमरा करे हैरान यो। अपन परदेश में छी बने छी कमौआ। अपन परदेश में छी बने छी कमौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले। दिमागी न चटुआ के हमरा फोन यो। रहे बेचैन मनीष हमारा मान यो। दिमागी न चटुआ के हमरा फोन यो। रहे बेचैन मनीष हमारा मान यो। नैन्सी राय टेंशन में पी लेती नहीं मऊआ। नैन्सी राय टेंशन में पी लेती नहीं मऊआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ। छत पर से चोली लाके उड़ गेले कौआ।